କାନ୍ଦିଲେ ଲାଭ କ'ଣ? କରୁ ଯେବେ ଡରୁ କିମ୍ବା ଡରୁ ଯେବେ କରୁ କିମ୍ବା ଆପଣ ହାସୁଛି ଆସିକି କିଏ ଅଛି ତାର ପ୍ରତିବାଦୀ? ହଇରେ ଦୋଚେଲ ତୁ ଘରୁ ବାହାର କର, ତୁ କାନ୍ଦିଲେ ଲାଭ କ'ଣ? ମୁଁ ଯାଇଲ ମା, ମତେ ତ ତାଳଟା ଛିଡ଼ିବ ମୋର ଛାଡ଼। Anadolu kukutsako. Alala pasandi eki kolurandi kumotora kolubita. Tori katrande vasai prabhu matanku pesile ghora bono aloku kini aji to jivanare bikhele Tori katrande kolubone raso झुरी झुरी पीता है बेकरी कुटा निर्बेसिल मत अयोध्या को तुई कलु ध्वंस आलो समुखी बंद व्यवहार करू Kari khadda kheto chedibi mastaka sanno srugalore debi Chokrant visahe basavu dhasa papishthara pari murti shigro istas karo Rudra jale bora pradhana मर्छ लोक त छाड दे ये बुढीटाको यता घसाड दिया त त टिकिया बिकल लागुने कमले बिलो आइ को सबिका छाड दे लोक छाड दे लक्ष्मण भाई निरीह मंथरा को दियो नाही शास्त्री भाई ए तमर कपाळर लेखा छाडी दे लक्ष्मण छाडी दे सूर्य वंशरे लागे कलंक लक्षण शुणी पालु तो भाई कौन कहला मोर किसी दोष ना अଯଥା मत खाली घसा दे भाई आते समय छाड़ी दे लगी कलंक भाई आते समय छाड़ी दिए धन मैं पड़े मोर किसी छाड़ जालो पासंगे ज्येष्ठ भ्रातांग लगी बता देली क्षमा जाओ